आज के व्लॉग की स्टार्ट मॉर्निंग के साथ। राम राम भाई सारे ने, मैं यूवी बनवाला कोड़ा गाम तै। देख लो भाई, सुबह का व्यू कुछ ऐसा मौसम हो रहा था, बहुत ज़्यादा ही बढ़िया हो रहा था भाई। ट्रक खड़ा था भाई, हम काम कुम करके अपने घेर कन चले गए थे। फिर भाई मैं इस कुर्सी तै पंगा लेण की सोचूं थी, इस कुर्सी ने पकड़ूं थी। फिर भाई मैंने बहुत कोशिश करी पकड़न की, फिर भाई आखिरकार भाई या कुर्सी मैंने पकड़ ली थी। कुर्सी पकड़ने के बाद भी फिर मैं इसतै कहूँ थी, "उरे ना जा भाई।" जमा कड़ रही थी, कोनी नाटे थी, नू कहती, "तेरे लवे तो मैं आऊँ कोनी।" फिर भाई मैं थक के बैठ गई थी। भाई इस खाट पे एक माखी बैठी थी, उस माखी ने पकड़ूं थी, फिर भाई वा माखी उड़ गई, उड़ गई। फिर भी मैं रोण लग गई कि वा माखी कड़े गई, बता भाई, माखी भी कोई पकड़न की चीज़ है? फिर भी भाई मैं रोज़ पकड़ लूँ, एक बार पंगा ले लूँ हूँ मैं माखी तै भी। फिर भी मैं ऊपर मुँह उठा के देखूँ थी, भाई माखी कड़े गई। उसके बाद फिर भी मेरे दादा ने मेरे तै एक टिकड़ा दे दिया था बरसम का। भाई इससे भाई मैं दूर तै कालू ने डराऊँ थी, इसका नाम भाई कालू है, भाई हमारे घेर का कुत्ता है। उसके बाद भाई मैं गोडी डाह के बैठ गई थी, इन्हें जब मैं धमकान लग रही थी। उसके बाद भाई कोई पीछे तै आवे था, मैंने देखा भाई कौन है, मैं आवाज़ लगाऊँ थी कौन है, फिर भाई कोई बोल्या कोनी मेरे तै। भाई मैं कालू ने धमकाऊँ थी, कालू ने देखा था भाई, जाती पूंछ हलान लग रहा था, उसका नहीं देखा भाई। उसके बाद फिर भाई मैं बैठ गई, उस डिकड़े तै पंगा ले रही थी एक टू, इन्हें तोड़न की पूरी पूरी कोशिश कर रही थी। फिर भाई मैंने दाम दाम देकर तोड़ू थी। उसके बाद फिर भाई मेरा दादा आ गया था, मैंने पैर चलान लग रहा था। मैं भी भाई अपना सही मटक मटक का चालन लग रही थी, मेरा दादा मैंने चलान लग रहा था। फिर भाई मैंने सोचा मैं बैठक कानी जाकर देखूँ के के है के के नहीं। फिर भाई मैंने मेरे दादा ते इशारा करे कि मैंने बैठक कानी लेकर चल। फिर भाई मैं मेरे दादा ने बैठक में बैठ दी। फिर भाई मैं देखूँ थी के इधर है के नहीं। फिर भाई मैं देख के उतरन लग गई थी। फिर भाई मैं मेरे दादा ने बैठक में तै तार दी। उसके बाद फिर भाई मैं सहज सहज उतरी थी, भाई मैं डर लगा कदे मैं पड़ जूँ। उसके बाद फिर भाई मैं देखूँ थी मेरे पापा ने, मेरे पापा फ़ोन उठा रहा था, मेरी वीडियो बनाने लग रहा था। उसके बाद भाई फिर हम बैठ गए, मेरे दादा ने गंडे पाट दिए थे। फिर भाई हम गंडा चूसन लग रहे थे। बेरन भाई यो गंडा मन्ने मीठा सा लगा था, दो दांत रिया बीच दूँ थी और थोड़ा हा तोड़ लूँ थी रस भी, थोड़ा हा गंडा तोड़ के फिर भाई मैं उसका रस चूस लूँ थी। उसके बाद भाई हम काम करके अपना आनंद चल दिए थे। एक साइड तै मेरी मम्मी पकड़ रही थी, एक साइड तै मेरे पापा पकड़ रहा था। भाई मैं देखूँ थी मेरे मम्मी पापा हैं के। भाई यो कालू भी म्हारे गेला जाया करे खेत तक। भाई एक भूरू भी है, वो पीछे है, कालू आगे। भाई हमारी सिक्योरिटी गार्ड है, खासकर मेरी। भाई ये आगे आगे जान लग रहा था, मैं इस कालू ने बोलूँ थी, फिर भाई यो रुका कोन था। फिर मैंने भूरू भी देखना जरूरी था। फिर मैंने तो कहूँ थी भाई भूरू पीछे रह गया, यानी बोले ना स्पीड स्पीड में चाल। फिर भी मैं अपने भूरू तै आवाज़ लाई, भूरू मेरे पीछे लग रहा था। फिर भी ये कह रहे थे, "भाजो, भाजो, भाजो, भाजो।" फिर भी मैं स्पीड स्पीड में चालन लग रही थी। आज भी मैं जूते पहर कर थी और दिन में चप्पल पहर कर करूँ थी, आज मैं जूते पहर कर थी, स्पीड स्पीड में चालन लग रही थी। ये भाई भाजो भाजो कर रहे थे। भाई ये शाम का कुछ ऐसा व्यू हो रहा था और रोज इस टाइम पे एक मिसाइल सी जावे, या मेरी मम्मी मनान डालने लग रही थी जल्दी जल्दी करके। देख लो भाई, कुछ शाम का व्यू कुछ इस तरीके का। ज़्यादा तो हम व्यू ही देखण थी बैठ जाया करें भाई। उसके बाद देख लो भाई, यू है भाई भूरू, यू है कालू। ये भाई अपना म्हारे गेला जाया करें, ये भी इतनी दूर तक जाया करें जितनी दूर तक हम जाया करें। फिर तो भाई मेरे पापा ने बैक कैमरा कर दिया था। बादल से हो रहे थे भाई बहुत ज़्यादा ही बढ़िया। फिर भी मैंने एक छोटा सा रिएक्शन दिया क्यूट सा। यो है शाम का व्यू, मिलते हैं कल के व्लॉग।